हिकु माण्हू पंहिंजो बकरो विकिणण जे लाइ घर खां निकितो। खेसि पैसनि जी सख़्त ज़रूरत हुई, तंहिं करे हुन सोचियो त छो न मां हिन खे सस्तो विकिणी छॾियां त जीअं मूंखे मुंहिंजी ज़रूरत जेतिरा पैसा त मिली वञनि। हुन जो बकरो सुठो ऐं ॾाढो सिहतमंद हो। जेकॾहिं हू उन जी क़ीमत 50,000 बि रखे हा त उहो विकामी वञे हा, पर जल्दी हुजण जे करे हुन उन जी क़ीमत असल खां बि तमामु घटि लॻाई हुई। हू तमामु घणो परेशान हो ऐं बकरो खणी माल पीढ़ीअ में पहुतो। उते केतिरा ई माण्हू वटसि आया, पर क़ीमत ॿुधी कंहिं बि न पए वरितो। हालांकि हू असल क़ीमत खां बि अधु खां बि घटि पैसा घुरी रहियो हो। हुन बकरे जी क़ीमत सिर्फ़ 20,000 रुपया रखी हुई, पर पोइ बि बकरो न पए विकामियो। हू अञा इन परेशानीअ में ई हो त हिकु अमीर माण्हू वटसि आयो ऐं बकरे जी क़ीमत पुछा कयईं। जॾहिं हुन ॿुधायो त क़ीमत 20,000 आहे त हू अमीर माण्हू हैरान थी वियो त बकरो एतिरो ख़ूबसूरत ऐं पलियल आहे त पोइ ही एतिरो सस्तो छो पियो विकिणे। हुन दिलि में सोचियो त ज़रूरु इन में को न को ऐब हूंदो, पर चङीअ तरह ॾिसण खां पोइ खेसि पक थी वई त बकरो त बिल्कुलु ठीकु ठाक आहे। हुन उन माण्हूअ खे चयो त भाउ, मां ही बकरो ज़रूरु ख़रीद कंदुसि, पर मां तोखे 20,000 न पर 30,000 ॾींदुसि। बकरे वारे चयो त छा सच पिया चओ तव्हां? जेकॾहिं ईअं थी वञे त तमामु सुठी ॻाल्हि आहे। हू पैसा कढण ई वारो हो त संदसि ज़मीर खेसि मलामत कई। हुन सोचियो त हीअ त वॾी नाइंसाफ़ी थींदी। जेकॾहिं बकरे जी असल क़ीमत 50,000 आहे त 30,000 में वठणु हिन वीचारे सां वॾी ज़्यादती थींदी। हुन वरी चयो त भाउ, मां तोखे 30,000 न पर 40,000 ॾींदुसि। ग़रीब माण्हू वेतर ख़ुशि थियो, पर हू अमीर माण्हू वरी सोच में ॿुॾी वियो त हीअ त वॾी हक़ तलफ़ी थींदी। छो न मां असल क़ीमत ते ई हिन जो बकरो ख़रीद कयां। हुन चयो त अदा, मां तोखे 40,000 न पर पूरा 50,000 रुपया हिन जी क़ीमत ॾींदुसि। हाणे बकरे वारो माण्हू हैरान थी वियो ऐं खेसि यकीन ई न पए आयो। हुन चयसि त भाउ, तव्हां छो था मज़ाक़ूं करियो? मां अॻे ई परेशान आहियां। वठिणो अथव त वठो, न त रहण ॾियो। पर अमीर माण्हू खीसे मां पैसा कढी ऐं खेसि हुन खे ॾेई छॾिया ऐं बकरो ख़रीद करे वरितो। हुन पुछियुसि त अदा, जॾहिं तव्हांखे ख़बर आहे त क़ीमत 50,000 रुपया आहे त तव्हां बकरो सस्तो छो पए विकियो? ग़रीब माण्हूअ हुन खे ॿुधायो त अदा, मुंहिंजी अमड़ बीमार आहे ऐं मूंखे पैसनि जी तमामु सख़्त ज़रूरत हुई, इन करे सस्तो पए विकियुमि। पर तव्हां चाहियो हा त 20,000 में बि वठी सघियो थे, पोइ तव्हां पूरी रक़म छो ॾिनी? अमीर माण्हूअ जवाबु ॾिनो त अदा, बेशक मां चाहियां हा त ख़ामोशीअ सां 20,000 रुपया तोखे ॾेई ऐं बकरो वठी थे सघियुसि, पर अदा क़यामत जे ॾींहुं अल्लाह ऐं उन जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे कहिड़ो जवाबु ॾियां हा? असांजे प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो फरमान आहे त जॾहिं सौदो करियो त शइ ख़रीद करियो, कंहिंजी मजबूरी ख़रीद न करियो। इहा ॻाल्हि ॿुधी उन माण्हूअ जे दिलि मां उन अमीर माण्हूअ जे लाइ तमामु घणियूं दुआऊं निकितियूं, जंहिं ॾुखे वक़्त में संदसि मदद कई ऐं संदसि मजबूरीअ मां फ़ाइदो न वरितो। पर दोस्तो, छा अॼुकल्ह ईअं आहे? असां त हर मजबूर माण्हूअ जे माल में अखि विझूं वेठा हूंदा आहियूं त हिन खे का मजबूरी पेश आई आहे त हाणे इहो माल सस्तो करे वठंदासीं। इन बारे में अव्हां छा पिया चओ? ज़रूरु कमेंट्स में ॿुधाइजो। वॾी महिरबानी।